छोटा होता है और ये छोटा बीज बड़ा वटवृक्ष बनता है वैसे ही आपके मन में जो छोटा सा भी जो विचार आता है ना थॉट आता है ना ये थॉट आपकी जिंदगी चेंज कर सकता है लेकिन थोड़ा सा थोड़ा एक पूरा जरा एक शांति से दिमाग को एक क्वेश्चन कीजिए बूढ़े काका दिन भर कितने सारे थॉट हमारे मन में आते हैं कितने सारे बढ़िया से बढ़िया थॉट हमारे दिमाग में आते हैं मालूम है सेवाले सर विचारवंत विचारवंत उनको एक सवाल पूछा एक बंदे ने सर दुनिया में ऐसे कौन सी जगह है कि जहां पे बहुत सारे अच्छे अच्छा अच्छे विचार हेलो अच्छे अच्छे विचार खत्म हुए हैं तो विचारवंत ने खाली एक ही लाइन पे बोल दिया बरुड़े का, का दुनिया में ऐसी एक जगह है कब्रस्तान कब्रस्तान में सब अच्छे अच्छे थॉट्स मरने के बाद सब दफन हो गए क्योंकि आपके

बाद में बोलते हो ये मत करो क्योंकि आपको जो भी जो थोड़ा भगवान आपको डिटेल बोलता क्योंकि नहीं तो नहीं बोलता। और जो आते हैं ना तो उनके साथ तो मेरी सच्चाई से दोस्ती होती है दोस्ती और बोरडे काका दोस्त इसे कहते हैं दोस्त जो दो, दोस्त मैंने दूसरे का दोस्त का निर्मूलन करता है उसे दोस्त कहते हैं लेकिन सुनील सर दोस्त इसे नहीं कहते दोस्त इसे कहते है, जो दूसरे के अंदर में जो तो दोष है वो तो दोष बताने वाला दोस्त होता है जैसे भगवान श्री और अर्जुन दोस्त थे दोस्त थे लेकिन जब जब अर्जुन को प्रॉब्लम आया तो भगवान श्री कृष्ण उनके बोलते तो लड़ मैं तेरे साथ हूँ इसलिए ऐसा दोस्त होना चाहिए कि मैं तेरे साथ हूँ तु मुझे आगे जाना है जो भी हो जाए तो सच्चाई मैं तेरे साथ तो चलो एक दोस्ती के लिए गाना लगाएंगे और आपके लाइफ में भी एक दोस्त होना चाहिए पहले हेल्थ के लिए हेल्थ के लिए भी एक दोस्त होना चाहिए देखो ये हेल्थ का दोस्त है कलर डाउट है लेकिन काम पावर है हेल्थ का दोस्त ये आपके हाथों में होना चाहिए लगाओ मेरे दोस्त झाले सर ह्या फॅमिली मध्ये आणि मला खूप पित्ताचा पण त्रास होता आणि मला बस मध्ये कुठे गेलं का खूप उलटे व्हायचे सर गाडी लागेल म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला गाडी लागणं म्हणतात हो सर तो, तो त्रास किती दिवसापासून होता तुम्हाला लहानपणापासून होत सर बिलकुल गाडीत बसता येत नव्हतं मी कुठेच जात नव्हती सर आता काहीच होत नाही सर काहीच होत नाही कुठं गेलं तरी काहीच होत नाही सर आता सिस्टर बरी काय फॉर्म्युला वन फॉर्म्युला टू आणि बीटा हार्ट पण घेतलं नाईट वर्क घेतलं आणि सरचं काय रिझल्टी फोर हायड्रेड सरांचा खूप वेट होत सर त्यांना बसता येत नव्हतं बसता येत नव्हतं त्यांचं यांच्यामुळे सतरा किलो सर त्याच्यासाठी फक्त हा फ्रेश घेतलं वेलनेस ऐकलं आमचे वेलनेस ऐकलं सर सगळं न्यूट्रिशन घेतले थँक्यू भुजबळ सर आणि भुजबळ मॅडमचा डिस्प्लेमर हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे गाड़ी लगना हा त्रास सर डेन्जर इसी साल अप्रैल के महीने में भारत वर्किंग एज पॉपुलेशन के मामले में चीन को पीछे छोड़कर दुनिया का नंबर एक देश बना अब हमारे पास दुनिया की सबसे बड़ी वर्कफोर्स है भारत में इस समय 15 से उनसठ साल के बानवे करोड़ लोग ऐसे हैं जिन्हें कामकाजी यानी वर्क

अगर इन बानवे करोड़ लोगों में से ज्यादातर लोग अगर बीमार होंगे या फिर ये लोग धीरे धीरे बीमार हो रहे हैं तो फिर ये लोग भारत को विकास के नए युग में किसी बीमारी किसी का इलाज करवा रहा होगा और किसी न किसी मर्ज की जिंदा हो मौजूदा समय में भारत में पचास करोड़ लोग ऐसे है जिनके पास कोई ना कोई रोजगार है कोई ना कोई काम कर मजदूर है किसान है रेहड़ी पटरी वाले हैं नौकरी पेशा लोग हैं छोटे और बड़े दुकानदार हैं ड्राइवर हैं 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 स्किल्ड प्रोफेशनल्स इंजीनियर्स है, है, डॉक्टर्स हैं अकाउंटेंट्स हैं वकील है, ट्रेनर <स्थियास> और इसी क्षेत्र या दूसरे क्षेत्रों में काम करने वाले अलग अलग तरह के लोग जो कोई ना कोई काम कर रहे हैं लेकिन सोचिए है, अगर ये सारे लोग बीमार होंगे तो क्या ये लोग अपना ये काम ऐसी कर पाएंगे ये अपनी 100 प्रतिशत शक्ति के साथ ताकत के साथ काम कर पाएंगे इनमें से हर व्यक्ति ऐसा होगा जो 100 परसेंट ताकत के साथ काम नहीं कर रहा होगा बल्कि 40 या 50 परसेंट ताकत के साथ काम कर रहा होगा यानी एक व्यक्ति का काम दो या तीन लोग करने लगे आज से चार दशक पहले तक भारत के लोगों की गिनती उन देशों में होती थी जहाँ लोगों को बहुत परिश्रमी माना जाता था और जहाँ आलस्य को एक बुराई के तौर पर देखा जाता था जो लोग आलसी होते थे उन्हें बुरी नजरों से देखा जाता जाता और कहा था कि आलस एक ऐसा सुख है जिसका परिणाम केवल दुख है। लेकिन धीरे धीरे अब यह स्थिति बदल गई और आज ग्रामीण भारत में रहने वाले लोगों में भी ट्राफिक की समस्या तेजी से बढ़ रही है और भारत के बहुत सारे लोग अब धीरे धीरे अनफिट होते जा रहे हैं आज अगर आप अपने आसपास देखेंगे जब आप बाहर जाते हैं बाजार में सड़कों पर जाते हैं और ऐसी जगहों पर जाते हैं जहाँ जा भीड़ भाड़ है खा, खा, खा। जाते हैं ट्रेन में जाते हैं बाजारों में शॉपिंग मॉल जाते हैं और अपने आसपास लोगों को को देखते हैं तो आप तो इस बात को नोट करिएगा कि आपके आसपास जो लोग हैं ज्यादातर लोग अनफिट हैं ज्यादातर लोग आपको ऐसे दिखेंगे जो या तो ओवरवेट हैं मोटापे के शिकार हैं या जिनके शरीर स्वस्थ नहीं और वो किसी न किसी बीमारी से संघर्ष कर रहे हैं थके हुए से लगते और ये भारत के लिए और आप सब के लिए अच्छा संकेत है भारत में तीन चीजें ऐसी मानी जाती हैं जो किसी भी परिवार को अंदर तक तोड़ देती है पहली चीज है परिवार के किसी सदस्य को कोई बड़ी बीमारी दूसरी है अदालतों के चक्कर किसी के परिवार में कोई लंबा लीगल केस कोर्ट का केस चलता रहे और तीसरा है कर्जा यानी लोन ये तीन ऐसी चीजें हैं जिनमें अगर कोई परिवार फंस जाए तो उस परिवार पर दुखों का पहाड़ टूट पड़ता है लेकिन सोचिए भारत भी तो 140 करोड़ लोगों का परिवार है हम सब एक आज भी हमारे देश में जब लोग किसी के घर में कोई बीमार हो जाता है और बीमारी लंबी चलती है तो लोग उस बीमारी को ठीक कराने के लिए कर्जा लेते हैं लोन लेते हैं और फिर ये लोन धीरे धीरे उस परिवार को तोड़ता चला जाता है अब अगर पूरा देश ऐसा होगा तो बीमार लोग सफल नहीं हो सकते क्योंकि बीमार लोग ठीक से काम नहीं करेंगे तो वो सफल कैसे होंगे और जब सफल नहीं होंगे तो वो खुश भी नहीं होंगे और ये स्थिति ऐसी होगी कि हमारा देश असफल और दुखी लोगों का एक देश बन जाएगा और भारत के लोगों पर दुखों का एक पहाड़ टूट पड़ेगा और बीमारियों की ये ज्वालामुखी पूरी तरह से धर्म होगी आज बहुत सारे लोग हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान की बातें करते हैं हमारी बहुत सारी पॉलिटिकल पार्टियां कोई हिंदुओं की बात करती है ये आप याद रखिएगा और ये जो बीमारियों की बात हम आपको बता रहे हैं चाहे वो डायबिटीज हो चाहे वो हार्ट अटैक हो आपका कोलेस्ट्रॉल हो मोटापा हो हाइपरटेंशन हो ये सारी बीमारियां धर्म निरपेक्ष बीमारियां हैं ये ना हिंदुओं को देखती हैं ना मुसलमानों को देखती हैं ओके okay. ये बढ़िया बात है तो चलो ये वीडियो बहुत इम्पोर्टेंट था और यहाँ पे बीमारी के पास कोई भी धर्म नहीं है कोई भी धर्म नहीं है तो सबसे पहले खुद को आलन रहना है इसमें बहुत सारा इधर शांति से देखोगे तो आपके समझ में आएगा क्योंकि मुझे जब भी आपके साथ कोई बात करनी होती है ना तो सबसे पहले मुझे स्टडी करना पड़ता है आज क्या अलग देना है कल क्या देना है परसों क्या देना है इसकी क्यों जरूरत है क्योंकि मुझे मालूम है अभी सौ से ज्यादा भी परिवार इससे जुड़े हुए हैं तो किसी एक का फायदा होगा तो हंड्रेड परसेंट आप हेल्दी बनोगे पे दिखाया है कि ये हर घर में हो रहा है हर घर में तो इसे हमें छुट्टी इसे हमें छुट्टी लेना है तो सबसे पहले क्या करना है ट्वेंटी एक्सरसाइज करना होती है ट्वेंटी होता है हर दिन एक्सरसाइज हर दिन एक्सरसाइज करोगे तो यह आपका शरीर नंबर वन बनेगा लेकिन खाली एक्सरसाइज भी नहीं होनी चाहिए एक्सरसाइज के साथ ये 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 जरा लाइन है ना थोड़ा तो शांति से सुनो एक्सरसाइज के साथ आपका खाना भी नंबर वन होना चाहिए नंबर वन होना चाहिए तो देखो आप हमारी इंडिया की आबादी एक करोड़ है इतनी सारी आबादी होने की वजह से जमीन तो उतनी है हेलो जमीन जमीन वाटली का जमीन नाही वाढली लोकसंख्या वाढली म्हणून ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आज ग्रामीण भागात जरी गेलो आपण पूर्वी ग्रामीण भागात डायरेक्ट विहिरीचं भागा। पाणी पिणारे नदीचं पाणी पिणारे माणसं आपल्याकडे आजही आहेत आजही आहे विचार करा पाणी ते स्वच्छ होत एवढं पाणी स्वच्छ होत आज आपल्या ग्रामीण भागामधले विहिरीचं सुद्धा पाणी खराब झालंय विचार करा जर रासायनिक खतामुळं पोल्युशन मुळे जर ही परिस्थिती झाली असेल तर अन्नाची काय परिस्थिती आज जे आपण अन्न खातोय त्यांनी फक्त शरीराला जे लागणारे कंटेन विटॅमिन्स मिनरल्स त्याच्यात राहिले नाही म्हणून या सगळ्या डिसऑर्डर वाढत चालल्या आणि त्याच्यापासून जर आपल्याला मुक्तता घ्यायची असेल तसं आज पाणी जार्ज पिताय नका बिसलरीच पिओ जा हो, किमान जारच जा जा, आपल्या भाषेत आरो आरोच पाणी तुम्ही पिता

जे जोके हो आपको क्या फायदा हुआ आपके साथ बात करेंगे क्योंकि आप चेंज नहीं करोगे हेलो संजॉयना आहे वाढत्या वजनामुळे या फॅमिली मध्ये मी जॉईन झाले होते माझे ग्रेट गुरु माझे स्पॉन्सर माझे जे आरोग्य जननी मला दिले ते तुम्ही जात सर बाबासाहेब तांबे सर यांच्यामुळे मी आज या फॅमिली मध्ये आहे तर सगळ्यात आधी खूप यू माझे आरोग्य गुरु तांबे सर आणि त्यांच्या मागे बसलेल्या माझ्या आरोग्य माता तांबे मामी मॅडम जसं आई वडिलांनी जन्म दिला पालन केलं आणि तसच आरोग्य देणारे पण गुरु हे पण माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचे आहेत तर माझ हा वैयक्तिक रिझल्ट आहे माझ्यापेक्षा तुमचा खूप छान असू शकतो वाढत्या वजनामुळे आणि काही माझ्या चुकीच्या जीवनशैलीमुळे म्हणजे मी शिवणकाम दोन हजार सहा पासून सॉरी दोन हजार सहाच्या आधीपासून मी शिवणकाम करत होते पण दोन हजार सहा मध्ये मला मनक्याचा त्रास आहे असं डॉक्टरांच्या निदर्शनास आलं तर मनक्याचा त्रास असल्यामुळे मग मला बरीचशी कामं करण्यासाठी पण खूप प्रॉब्लेम्स येत होते मग वजन तर कमी करायचं सांगितलं होतं डॉक्टरांनी फक्त डॉक्टर माझे जे, जे फॅमिली डॉक्टर होते ते सुद्धा असं म्हणायचे की तुला कुठलाही व्यायाम जमणार नाही तू वॉकिंग पण करू शकत नाही पण तुला वजन कमी करायचंय ते कसं करायचं तू तुझ्या तु पद्धतीने बघ मग तांबेसरांच्या मार्गदर्शनाने मी सोळा चौदा किलो वजन कमी केलंय आणि त्याच्या बरोबर माझा मानक्याचा त्रास आहे त्या कंडिशन मध्ये म्हणजे वाढला नाही आता ते मला कळेल मला परत पाच वर्षानंतर आता ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात करायचा आहे आहे तेव्हा मला समजेल माझा त्रास कसा काय एकोणवीस मध्ये मी फर्स्ट एम आर आय केला होता त्याच्यानंतर कोरोना आला आणि मग मी ह्या फॅमिली मध्ये जॉईन झाले तर आता मला पाच वर्षानंतर परत माझ्या रिपोर्ट मिळेल जानेवारी एंडिंगला तेव्हा मी नक्कीच माझा रिझल्ट परत शेअर करेल आणि ह्या फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर फक्त व्यायामच नाही केला तर सगळ्यात महत्वाचं माझ्यासाठी सर हे दिसतंय का सपोर्ट आणि <laughs> हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे माझ्या हाडांसाठी हे खूप महत्वाचं आहे माझ्या नंतर अ नंतर मी सुरु नंतर हे सुरू केले म्हणजे जवळ पस्तीशी नंतर मला हे मिळाले तर हे खूप महत्वाचं आहे आणि माझं खरंच सर एक स्वप्न आहे माझ्या मुलांच्या लग्नामध्ये मी एकदम फिट फिट त्यांची आई म्हणून असं वाटलं नाही पाहिजे लोकांना नवरदेवाची आई कोणती शोधत आली पाहिजे लोक त्याच्यात तसं मला राहायचंय आणि हे मी नक्की नक्की करणार सर आपण सगळे पोरांच्या लग्नात असणार आहोत आणि खूप भारी असणार आहे आपली सगळी फॅमिली लग्नामध्ये खूप वेगळी दिसणार आहे सर तुमच्या सोबत येईन भारी दिसल्या पाहिजे लोकल आणि बेल सगळ्याला सपोर्ट कॅल्शियम आणि मघाशी तुम्ही नाईट वर्क ब्रेक घेतला होता तेव्हा माझा नाईट वर्क पण माझ्या सोबत आहे फॉर्म्युला वन मला बनवायचं आहे तुम्ही मला मध्ये चान्स नाही दिला मला बोलायला लावलं फॉर्म्युला वन बन मी बनवते पण मी आधी जॉईंट सपोर्ट कॅल्शियम घेते येस येस गुरुडे काका अनम्यूट करा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बाबा भाई बोलती विनी भाई आज काय एनर्जी आली त्याच्यात मला कळत बोला मॅडम सर तुमची कृपा आहे आणि याची जादू सर सगळी तुमची कृपा आहे आणि आपल्या वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशनची ची जादू आहे सर सगळी मला एक मिनिट सांगा तुम्ही रिबिल्ड चालू केलं का रिबिल्ड येस सर एक महिना झाला सर ही ताकद आहे ना रिबील ची समोरच्या माणसाची स्ट्रेंथ वाढली शंभर टक्के एकशे मसल बिल्ड होतात आणि हा जबरदस्त रिझल्ट आहे आणि तुम्ही सुद्धा आदविकाच्या लग्नात कशा दिसल्या पाहिजे आदविकाची बहीण शोभली पाहिजे सर नंबर वन सर आता एप्रिल आता मध्ये भावाचं लग्न आहे आमच्या तेव्हा पण आम्ही काहीतरी अमेझिंग दिसणार आहोत सर नक्की तुम्हाला फोटो फोटो शेअर करू सर आणि त्यासाठी सर आमची ना तिघींची माझ्या दोन्ही मी आमची एक शर्यत लागली आहे म्हणजे आपल्या घोलमच्या बहीणबाई आहेत आणि यांची मुलगी आजवी काय काय होईल आपण तोपर्यंत आलेल्या सर मी तुम्हाला एक फोटो शेअर केलाय माझा माझ्यामध्ये जो बदल झालाय ना माला। ये देखो मेरा नंबर तो तो चलो जो अभी तक नहीं होगे तो आपको लेना पड़ेगा और हम यहाँ पे एक रिजल्ट भी लेंगे ज्योति घोल मैम का ज्योति मैडम बोली गुड मॉर्निंग